जंगल के राजा के सलाहकार उल्लू उड़त उड़त सीधा जंगल के राजा शेर के लगे पहुंचल और वो अपन आंखों देखल हाल जंगल के राजा शेर के बतवलस। बर हो गई चिटियन के झुंड कुछ ही देर में जा पहुंचे वाला बा महाराज। तब हम का करी? हमके कुछ सलाह दा। हमके लागता ई काम जंगल के उहे चुड़ैल के हाँ जेकरा आप जंगल से बाहर निकाल देले रहली। उहे वो चिटियन के आकार बड़ा करके हमनी से बदला लेवे के ई सब कैले बिया। ओकरा बुद्धि से हरावे के हुई महाराज। कुछ ही देर में वेरोनिका अपन झुंड के साथे शेर के लगे पहुंच गई। मरे खातिर तैयार हो जा, हम तोरा से अपन अपमान के बदला लेवे आईनी हा। एजा से वापस लौट जा वेरोनिका। तो के का लागता कि तू हमके मार के इस सारा जंगल पर कब्जा जमा लेबू? मत भूला कि तोहसे ताकतवर भी अभी भी केहू मौजूद बा। हमरा से ताकतवर और कौन हो सकेला?